कबो सोचले बाड़ा लइका कबो बाप के गले ना लाया के रोएला, ना कबो बाप के गोद में सर रख के सुतेला। सही कहा तारा। आदमी कबो खुल के ना बात कर पावेला। घर से बाहर रहे वाला लइकन के जब घरे फोन आवेला तो सबसे पहले माई से बात करेलन, आ पीछे बाप बैठ के कहेलन कि बबुआ से कह दो कि टेंशन ना लेस, अभी उनका बाप जिंदा बाड़न। हाँ भाई, जेकरा पास बाप बाड़न उनकरा पास दुनिया के सबसे कीमती चीज बा, और जेकरा पास बाप नहीं खन उनका कहीं से न कहीं से जरूर देखत है कि उनकर लइका अपना सपना पावे खातिर कितना मेहनत करत तारन। पता बा, बाप एगो सूरज जैसन होला न, चाहे कितना भी अंधेरा होखो, लेकिन जब एक बार सूरज निकलेला तब पूरा दुनिया में उजाला हो जाला। वैसे ही जिंदगी में एगो बाप के अहमियत बा। जेकरा पास बाप बाड़न ओकर जिंदगी उजाला में बा, लेकिन जेकरा पास बाप नहीं खन ओकर जिंदगी अंधेरा में हो जाला।